फाइनली हमर आगे aqua village. Ticket, ticket, ticket दे रहे हैं। मौत को छू के टक से वापस आ गया, है ना भाई? हम फाड़ देंगे। अरे रुक ना यार, भागत कहाँ हस भाई? बहुत ही मजेदार वीडियो दिखाने वाला हन हमन। देख सकत हो मोर साथ में दद्दू ब्लॉगर तुषार भाई। कहाँ जाथन तुषार भाई आज हमन यार? आज जाथन एक्वा विलेज। एक्वा विलेज राजनांदगांव। बहुत ही फुल मजेदार वीडियो बनही संगवारी हो, वीडियो में फुल मजा करबो हमन। मजा आ जी पूरा। बहुत ही मजा आने वाला, वीडियो पूरा तक देखा, थोड़ा भागू मत संगवारी हो, तभे मजा आही, ठीक है। तो अभी हमन भाटापारा स्टेशन में रुके हन, अभी ट्रेन आए नहीं, हमर टाइम होवत हे 6:27। तो संगवारी हो, हमन जहाँ हमला जाना रहिसे वो जगह में फाइनली हमन पहुंच चुके हन। कौन से स्टेशन है? हाँ, राजनांदगांव। राजनांदगांव। देख सकत हो हमर क्रिएटर्स मन अभी पाछू डार हवय। हमन थोड़ा लहाकीबाजी ज्यादा रहिथे, जानथो ना छत्तीसगढ़िया आदमी मन ला। तो ये हवय राजनांदगांव के स्टेशन, देख सकत हो। फाइनली हमन पहुंच चुके हन। अब आप मन ला फुल मजेदार कॉमेडी वीडियो दिखाबो, तो वीडियो पूरा तक देखत रहो। कौन ले रहा है टिकट? मैं ले रही हूँ। अरे! वाह, वाह। ये ले रही है। बढ़िया है, टिकट काउंटर है। 50 रुपए। टिकट, टिकट, टिकट दे रहे हैं। चलो, मैं पैसा गिन के बताऊंगी। चलो, चलो, चलो। पैसा ही पैसा होगा। 20, 40, 40। 20 हुआ ना भाई? हाँ, 20 है, 20 है, 20 है। 40, 50, 60। और ये 80। 80। और ये 100। 100। 200। 200 रुपए का। 20 रुपए और दो भैया। 40 रुपया। 20 रुपए किसका नहीं दिया भाई? 40 रुपए कौन नहीं दिया? चलेगा ना, बता दो पहले से मैं। अरे यार। वाह, वाह, वाह। देख सकते हो सब यहाँ पास रोड क्रॉस कर रहे हैं पहुंचने के बाद में। आ जाओ, आ जाओ। This is Aqua Village. Finally हमन आगे एक्वा विलेज। तो ये एंट्री पॉइंट है, क्या मस्त लुक है यहाँ पास। देख सकते हो सब आ रहे पीछे में, सब अपना अपना ब्लॉग तैयार कर रहे हैं। करो, करो, करो। देख सकत हो कैसे शूट करत भाई मन, ये दे अपन अपन वीडियो ला। वहाँ दे सबके वीडियो बन गे गा। चल भाई, रक्षाबंधन चलत अभी एक्वा विलेज में, सबके स्वागत है। चल भाई, रक्षाबंधन शूट करो। राखी मना ले है ना। हे गाइस, अरे मेरा कबीर सिंह वाला चश्मा कहाँ गया? कबीर सिंह वाला नहीं है ये, ये है। ठीक है? हेलमेट पहनाओ भाई को। हेलमेट पहनेंगे भाई, हेलमेट कहाँ है? माहिष्मती साम्रा। ये क्या है? बादशाह। कैसे नहीं पता यार, एकदम। देख सकते हो संगवारी, हमन ला का कहे थे, धरा दिस हे झोथरा मन ला। यूं धर के तैयार हो गए। अब हमन जात हन ऊपर साइड। चल बा। तो मनीष स्टार ऊपर चढ़ गया है, देख सकते हो बहुत ही ज़्यादा डर रहा है लड़का, लेकिन कॉन्फिडेंस बहुत ही ज़्यादा है क्योंकि ये दूसरा बार है उसका, इसीलिए बहुत ही ज़्यादा कंफर्टेबल है और डर भी नहीं रहा है और आसानी से चढ़ रहा है। लेकिन सामने वाला तुषार भाई तो पूछो मत यार, बहुत ही ज़्यादा डर रहा था। इस साइड में बहुत ही ज़्यादा डर रहा था, लेकिन इस साइड में नहीं डर रहा है यार। देख सकते हो गाइस, हवा में उड़े। अबे यार, टेढ़ा हो गया भाई, मजा नहीं आता। क्या बोला यार? और कुछ होकर टक से वापस आ गया, है ना भाई? धीरे बढ़त हे हमर संगवारी मन, ये एक्टिविटी करत करत। अब अउ तीन चार ठन बचे, तेन मन ला करो। बहुत ही मजा करत हन संगवारी हो, आप मन भी मजा करत हो देख के। चलाबो साइकिल, यहाँ दे। रुको जरा, सबर करो। चल भाई तुषार, बैठ भाई। जय श्री राम। पैडल उड़ते रहना ना, मेरा भी ले ले। देख सकते हो भाई, हम लोग चला रहे साइकिल। बाप रे बाप, पुरखा म नी बैठो दाई वो। जय बजरंग बली, जय बजरंग बली, पार करा दे। थड़ा मत, थड़ा मत। जय बजरंग बली, जय बजरंग बली, पार करा दे आराम से। जय बजरंग बली, भगवान का सामने बैठी। ए, ले भाई, स्पीड बढ़ा ना, वो चढ़, ये हाथ ना यार। आ गई। संगवारी हो, देखने कन पहुंचने वाला नहीं हाथ दे। और मंजिल में ले तुषार भाई, चला यार। ओ भाई, उठ, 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 उठ। ओ देखो। आहा। अरे, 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 अरे। ले भाई, ले। पहुंच गए संगवारी हो। कैसे लगा तुषार? साइकिल बाप रे चला नहीं रहे ना, चला, मजा आ गया, तगड़ा सिस्टम फाड़ देंगे। अभी मजा आएगा ना भिड़ू। बस, हवा निकल गई। हालत खराब हो गई संगवारी हो। दोनों स्टार्ट है भाई। मेरा तो अभी तो उठने का मन कर रहा नहीं, मैं नहीं कर पाता। और मनीष को बांधा जा रहा है, देख सकते हो स्टार को, स्टार को कैद किया जा रहा है। लेकिन ये भैया रेडी हो गया है उसमें चढ़ने के लिए, भैया रेडी हो गया है, हेलमेट पकड़ रहा है, अब उस चढ़ने की तैयारी कर रहा है भैया। देखते हैं कैसा होता है इसका हाल, तो ब्लॉग में लास्ट तक बने रहना गाइस। फाइनली ये लोग झूल रहे हैं गाइस, देख सकते हो। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा। गलती ये देखिए, ये क्या है? हम लोग चेक करने आया है। शूटिंग चल रहा है इधर। मनीष, कैसा लग रहा है? दिल खुश हो गया, गार्डन गार्डन हो गया। बहुत ही ज्यादा मजा आया, बोल रहा है लड़का। अरे देख सकत हो, खेले कूदे के बाद में खाए पिए के व्यवस्था बहुत ही सुंदर। वाह, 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 वाह। अरे भाई, भाई, भाई। चल भाई, हमू मन लाइन लगबो। ले, ले, ले जाता हूँ, आओ सूर्या भाई। चलो भाई, लाइन लगो, पतरी धर के रेडी हो जाए। बिकट भूख लगा है। आनी बानी किसम किसम के। संगवारी हो, हमर खाना फाइनली गरम गरम आ गे, देख सकत हो। यहाँ दे, अब हमन खाबो। देख सकते हो, खाना पीना के साथ में हमन फुल एंजॉय करत हन। यही सब करने के लिए आते हो? बढ़िया है। अच्छा, बढ़िया है, सही है। और भाई, खाना कैसा है? एक नंबर। इन लोग तो पूरा खाना वाना खा के बैठ गए। तो सो गाइस, अभी थोड़ा रेस्ट करने को मिला है। तो का कथे ओला? खा के आराम करत है। नहीं, छत्तीसगढ़ में का कथे? भात भोजन मिलिस हवय। फिर ओकर बाद में तुषार भाई के अगला एक्टिविटी दिखाबो हमन। वीडियो में पूरे तक बने रहो, ठीक है? तो दीदी मन फुल मुस्कुरावत हे, स्टाफ के मन हाथ दे। गेट जले करा दे। बाय बाय। तो संगवारी, हमन बहुत ही थक चुके हैं यार, अब हमन घर जाके बस, हवा निकल गई। घर। बहुत ही फुल मजा करेन संगवारी। वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताओ। देख सकत हो पूरा टीम, अब बाकी जन मन शूट करत हे, हाथ दे, ये दे, वीडियो बनात हे। बहुत ही प्यारा लोकेशन है गाइस, देख सकत हो। लेकिन हमन अब घर जाबो भाई, खतम है ताकत पूरा। बाय। देख सकत हो कैसे डांस करत हमर दद्दू ब्लॉगर। अरे दीदी, तो रक्षाबंधन ला मन निकालत हे, गए। ये है क्रिएटर्स की लाइफ। ये है पूरा क्रिएटर्स की जिंदगी। क्या ही बताऊं, दद्दू ब्लॉगर खत्म। ऐसे स्किप स्किप करके हमारा वीडियो देखो, हम लोग इतना मेहनत कर रहे हैं यहाँ पे। सही बात है, इतना मेहनत कर रहे हैं, सीधा एक ही दिन में सीधा 10K followers कर दो, बात खत्म। मेरा 1 मिलियन कर दो गाइस। क्या 1 मिलियन? भाई, मेरा यूट्यूब हैक हो गया यार, नया यूट्यूब आने वाला है। नया यूट्यूब आने वाला संगवारी, सपोर्ट करो सूर्या भाई ला, सबो झन, ठीक है।